सुबह सुबह लेके आ गई बानी बेहद ही खास खबर। जी हाँ, अभी ऐसा खबर लेके आयल बानी रउआ सभी के काफी अच्छा लागी। फिर से खाली टकरार हो गई बा, गाना से टकरार हो गई बा पावर स्टार पवन सिंह और अक्षरा सिंह के गाना में। जी हाँ, भैया लेके आ गई बानी खबर रउए सभे खातिर। तो पूरा वीडियो में रउआ सभे बनल रही भैया, तबे जान पाए कि आखिर जन खबर लेके आयल बनी खबर का बाटे। भोजपुरी के सारा खबर पहुंच जाई रउआ तक राउर अपन चैनल भोजपुरी स्टार ट्यूब। अगर देखो तानी तो सोची मत, जाके कर दी सब्सक्राइब, घंटा के आइकन के दू हाली जरूर दबा दे। सब खबर फ्री में पहुंची रउआ तक। और वह के पता हुई हाथरस में जौन कांड भई रहे ओकरा बाद में अक्षरा सिंह जी बैक टू बैक दुगो गाना ऐसा लेके आईली जेकरा से अक्षरा सिंह जी के पॉपुलैरिटी काफी बनल रहे। लेकिन यही बीच भैया पावर स्टार के एगो जबरदस्त टीजर लॉन्च भइल बा। जी हाँ भैया, टीजर जौन बाटे वो बता दी, वो गाना के नाम बा यार 75। रउआ सब एक ऑडियो गाना ऑलरेडी सुन लेले बानी, लेकिन भैया वीडियो गाना के भैया जौन बाटे रउआ सब के बता दी टीजर लॉन्च भइल बाटे। और टीजर कमाल के टीजर बाटे और बहुत बड़ा लेवल पे वीडियो गाना बन रहा बा। रउआ सब के बता दी ई गाना जन बाटे ग्लोबल म्यूजिक जंक्शन से आए वाला बाटे। और रउआ सब के हम बता दी भैया कि गाना कब आई एकर कोनो पुष्टि नइखे भइल, लेकिन भैया जैसे ही गाना आवता भैया गाना एकदम धूम मचा दी, काहे कि बड़ा लेवल के वीडियो बाटे। अब सवाल ई रहल भैया कि अक्षरा सिंह और पवन सिंह जी के जौन भी मामला बाटे, लेकिन भैया गाना में आज भी एक दूसरे के जवाब दे ही जौन बाटे भैया वो बंद नहीं के भइल। एगो गाना अक्षरा सिंह जी के आवेला तो एगो गाना पवन सिंह जी के आवेला। अब देखे के ई होई भैया कि जौन गाना आवता यार 75 एकर वीडियो में कितना दमखम राखता। लेकिन रोज के बता दी गोली मारो सालों को जौन गाना बाटे भैया काफी अच्छा पॉपुलैरिटी पकड़ लेले बाटे और भी एक अच्छा मैसेज भी देता। लेकिन अब पवन सिंह के जौन गाना आवता अब देखे के बा कि ओकरा में कितना दम बा। लेकिन हम ये चाहता नहीं कि दोनों आदमी के गाना काफी अच्छा आगे बढ़ो, आगे जा लोग दोनों आदमी और भोजपुरी का सही नाम आगे हो को। तो वह सभी के क्या विचार बा कमेंट जरूर करी और ये वीडियो को शेयर करी, लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी। भोजपुरी स्टार ट्यूब से अविनाश की रिपोर्टिंग।